तो यहाँ हो जबरदस्त चीज देखात हों, मोर पीछे देख सकते हो दे, शक्तिश्वर महादेव जी के मूर्ति के निर्माण होथे। अउ 51 फीट हे संगवारी हो, देख सकते हो, जबरदस्त लगत हे। पास से जाके देखात हों आप मन ला, ये देखो, ये देखो संगवारी हो, ये हवे खारून नदी के तट पे, अउ ये हवे हमन आन अभी मड़ई घूमे बर, तो देखात हों संगवारी हो आप मन ला। देखो संगवारी हो, 51 फीट जबरदस्त प्रतिमा हे संगवारी हो। ये दे, वो हरे नदी, अउ नदी के साइड में हे ये दे। त संगवारी हो, मोर साथ हे मूर्तिकार जी। शुभ नाम का हे भैया आपके? कमलेश साहू। त संगवारी हो, कमलेश साहू जी हे मोर साथ, अउ इतना भव्य मूर्ति बनत हे, शिव जी के प्रतिमा बनत हे 51 फीट के संगवारी। एकर बारे में थोड़ा हमन जानकारी चाहबो, त साहू जी बताइए, कुछ एकर बारे में जानकारी दो। सबसे तो मैं सबसे धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हूँ। भाई साहब हमारे इंटरव्यू ले ला हे और अपन उदरागहन में इतना सुंदर भव्य मूर्ति, ऐतिहासिक मूर्ति बनल जात हे 51 फीट के शिव जी के। एला पूरा गांव के श्रमदान से ही बनात हन और दान दाताओं से दान मिले हे ओकर से। और पूरा गांव वाला के सहयोग मिलिस हे हमन ला, और सब सियान के सहयोग मिलिस हे कि इतना बड़े मूर्ति बने। और बिल्कुल मोला बहुत गर्व होत हे कि मैं अपन कला ला अपन गांव में इतना बड़े मूर्ति, छत्तीसगढ़ में सबसे बड़ी ऊंची प्रतिमा बनात हूँ। मोला बहुत अच्छा खुशी लगथे कि अपने गांव में मैं बनात हूँ और कला सीखे हूँ, कला ल पहचाने बर हमर गांव वाला मन प्रेरणा दिस हे और सहयोग करिस हे। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद हे समस्त ग्रामवासी ला। आप मन हा इतना बड़े बड़े मूर्ति बनात हो, देखे में तो बहुत जबरदस्त लगत हे। त इसने अउ कहाँ कहाँ बनाए हो? ये लगभग छत्तीसगढ़ के सभी जिला में लग चुके हैं हमार मूर्ति, जो चौक चौराहा में खड़े रहते हैं ना, हाँ, हाँ। मेटल के, फाइबर के मूर्ति, अच्छा, अच्छा। वो सब काम करथन। और एक 30 फीट के मूर्ति कवर्धा पोड़ी में बनाए हैं, अच्छा। हनुमान जी के। अच्छा। और एक ऐसी 40 फीट की मूर्ति रायपुर में बनाए हैं। अच्छा, 40 फीट की इसने सेम मूर्ति बनाए हो ना? बिल्कुल सेम। मतलब ये 51 फीट, मतलब ये सबसे बड़े मूर्ति है। हाँ जी। है ना? 51 फीट। देख सकते हो संगवारी हो, कितना शानदार मूर्ति है, जबरदस्त लगत हे। त संगवारी हो, यहाँ एक आ हाँ, त बैनर देखे हो त बार कोड भी लगे एक कन, अहू ला आप मन ला दिखा देत हूँ। अगर संगवारी हो आप मन ला सहयोग करना है त ये देख सकते हो बार कोड लगे है, ये दे, एला स्कैन करके संगवारी हो आप मन सहयोग कर सकते हो प्रतिमा बनाए में, जो कि जबरदस्त प्रतिमा है। वो कमलेश साहू जी द्वारा बनत है प्रतिमा ह, और मस्त लगत संगवारी हो। त साहू जी, आप बताओ, एकर भव्य शुभारंभ, उद्घाटन कब होही? एकर उद्घाटन अब समस्त ग्रामवासी के हाथों में है और कंप्लीट हो में है और लगभग हमार उम्मीद है कि ये अभी 2026 में बिल्कुल एकर उद्घाटन हो जाही और कंप्लीट हो जाही। अभी काम बहुत सारा पिछले पुन्नी मेला से ही स्टार्ट होइस। चलत है। पुन्नी मेला से। हाँ, पिछले पुन्नी मेला हो सकता है, ऐसे उम्मीद है। नहीं, स्टार्ट वहाँ से मतलब काम खत्म कर दो। जी, बिल्कुल, पूरा काम कंप्लीट हो जाही। और मतलब ए तरफ भी दिखाओ कि कैसे पूरा जगह में बहुत भव्य बनाए के तैयारी है। गेट वेट लगी, पूरा आए जाए का रास्ता बनी है ना पब्लिक बर। ठीक है। गेट बनी, तालाब तालाब के सौंदर्यीकरण भी होना है। मैदान समतलीकरण पूरा, यहाँ पेचरी एनिकेट बनना है पूरा। ठीक। संगवारी हो, ओदरागहन के नक्शा च बदल दी, सही बतात हो, ये चीज बने से काबर दूर दूर से पब्लिक मन देखे च बर आही भाई एला। और नदी भी है, बहुत सुंदर लगत है, नदी के तट पे बने हैं। रूपेंद्र साहू या तो रूपेंद्र हिरवानी था, रूपेंद्र साहू। त भैया आप मन यहीं खरो आप मन है? सियनमरा। अच्छा, और आप मन है जी? मैं यहीं के। यहीं खरो ना? बढ़िया लगत है, मूर्ति बनत है आपके यहाँ जबरदस्त। और संगवारी हो भैया हा देखिस हे, मतलब हमन इंटरव्यू अभी लेत हन, और बार कोड के चर्चा भी चलिस हे, तुरंत भैया पैसा वैसा डालिस भाई। हाँ, त आप मन भी इसे सहयोग कर सकथो देख के। और बहुत सुंदर बनत हे, बोले जात हे कि ए जग शेर के मुंह बनही, वहीं से एंट्री ली, जैसे एमे बने संगवारी हो, सेम उसने। और ए जग बनही नंदी महाराज के बड़े जान भव्य बनही ए जग, जबरदस्त वाला। और एती पूरा संगवारी हो टाइल्स चेकर सब चीज लगही। ओकर बाद देखो एकदम नक्शा च बदल दी भाई जगह के।